श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात श्री पांडुरंग अष्टकम स्तोत्र. श्री गणेशाय नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्दमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशम्. वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. प्रमाणं भवाब्धिरिदं मामकानं नितम्बकराभ्याधृतो येन तस्मात् विधातृवसत्यै धृतो नाभिकोश परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्. स्फुरत्कौस्तुभभालकृतं कण्ठदेशो श्रिया जुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमिड्यं वरं